के सगा हे ना, हाँ। ना तो तोरो परिवार के रिया, हाँ। ना तो मोरो परिवार के रिया। हमर घर सगा आहे तेहा, ना तोरो परिवार के नो हे, हाँ वो। हमरो परिवार के नो हे। हाँ सियान। का सुखिया, तो वो कोन होही वो? बाबूजी, हाँ। ये बात ला, हाँ। बेटा तमन ला बताही वो। अइसे? हाँ वो। ए, तामराज। हाँ बाबूजी। का बेटा? बाबर तो बाबूजी। खुशी रह बेटा। तोर महतारी कहत रहिसे, हाँ। हमर घर सगा आहे तेहा, हाँ। ना मोरो परिवार के नो हे, हाँ। ना तोरो परिवार के, त कह बेटा वो कोन हे गा? बाबूजी, ओला किस बाबूजी? हाँ। वो तोर बहू हरे बाबूजी। अरे। हाँ जी। माँ रे, पाँव पर ले, ओ बाबूजी रे, ओकरे पाँव पर ले। पाँव परत हँव माँ। खुश रह बेटी। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह। त तोला का हो गे वो? घर में सुंदर बहू आहे, हाँ। मस्त पाँव परत हो। हाँ। उही ल कथस खुशी रह कहिके, त खुशी रह कोई बात सियान। सुखिया। हाँ। ते कथस खिसियाए असन करत हे कहिके वो। कइसे नइ कहूँ सियान? मैं काबर कहत हों तेला जानथस? काबर कथस? ये बस्ती में जतका बेटी बहू आहे ना, हाँ। उकर मन घर ले दू ठन, काकरो घर ले चार ठन, यहाँ तक के मैं झारा झारा घलो खाओं सुखिया। अरे करे सो। त ये बस्ती वाला मन मोला कही वो। अरे का कही? देख तो डोकरा ला, हमर घर म पथरी जठा खाए हे, अउ अपन पारी अइसे, अउ चुटुक ले कतेक ले बहू लालिस नइ कही। तामराज के बाबूजी, हाँ। ते बस्ती में चार ठन लड्डू खाए हस का वो? हाँ। आज मोरो बेटा घर में बहू लालिस, हाँ। मोला चार ठन का आठ ठन। तो दादा घर के था। हाँ, हाँ, ए तामराज। हाँ माँ। सुनत हस बेटा? हाँ माँ। तोर बाबूजी तोर से नाराज हो गे का बात में माँ? जा न बेटा, तो जाके मना ले ना गा। ठीक है माँ। जा बेटा। का बात हे बाबूजी? बात सुनत हस बेटा? हाँ। ते वो सगा ल बहू कहेस ना? हाँ बाबूजी। ओ बहू मोला पसंद नहीं हे बेटा। ओ तोला पसंद नहीं? हाँ। चल ठीक हे बाबूजी। ए घर के मुखिया, ए घर के सियान, मोर नाने बहू पसंद नहीं का, त मैं रख के का करूँ? मैं जइसे लानों, वइसे मैं लेकर तुम्हें। वाह रे बेटा, आज के नौजवान बेटा ल एक शब्द कहे बर नोहे देखे, रहा तो का करथे कहिके हो, बेटा बहू ला तेला पसंद नहीं हे रे, तब तक घुसिया गे, जइसे बहू ला हो पहुँचा देथे। लइका जवान हो गे हे ददा हो, आज ए डहर ले ला हे, काली बर ए डहर ले ला हे, ओकर ददा पसंद नहीं के हमरा दी, तेकर ले लेर ददा हो, तुहरे चले रे बेटा, लइका जांघ में गंदा ल कर डरे हे ना, ओकर बाप ह पोंछ देथे, अउ घर के इज्जत घरे में रहय ददा। ए तामराज, हाँ बाबूजी। ले रे बेटा, ला ले हस लइका ला पसंद हे बेटा। पसंद हे रे बाबूजी। हाँ। सुनत हो बाबूजी। हाँ। मैं जेतरा नाम के हूँ, तोला दिखथे बाबूजी। हाँ। माल देखथों। हाँ। अउ मोर दिल के टुकड़ा मोर रुपेश भाई कहीं नहीं दिखत हे। ओला कहे बेटा, हमर लइका खेत डहर गे होही। हाँ। तुमन घर में रहो बेटा। हाँ। मैं वो लइका ल तुरंत बला के ले जाओ। भारत माँ की। ये रुपेश! बाबूजी, ओए! ते कइसन चिल्लात हस गा? ओ बेटा, तैं घर में नहीं रहस नहीं गा? हाँ बाबूजी। तहन घर सुन्ना सुन्ना लागथे बेटा। हाँ बाबूजी। कहाँ गे रहे गा? बाबूजी, मैं खेत डहर गे रहेंव बाबूजी। ओ, खेत डहर के हाल चाल? खेत डहर के हाल चाल ला कथस गा। हाँ। बाबूजी, हाँ। चना म अब्बड़ बीमारी होवत हे गा। ओ, दवाई छिंतवा ना रे परबुधिया। बाबूजी, हाँ। दवाई छिते बर न गा। हाँ। अशोक भैया ल बोले रहेंव। अइसे? त वो बोलथे काली जाहूँ किहिस बाबूजी। अइसे? हाँ गा। अउ रोपा पानी बेटा? रोपा पानी बर कथस गा। हाँ। रोपा मिल नहीं गा। हाँ। लगाए बर ठेका दे दे हँव बाबूजी। अइसे? हाँ गा। सब बढ़िया, बढ़िया बेटा। हाँ बाबूजी। सुनत हस गा? हाँ। तोर भैया गे रिहिस सहर। हाँ। अउ ते का मंगाए रहे? भैया कर जूता मंगाए रहेंव बाबूजी। जूता मंगाए रहे ना? हाँ। इहाँ के लइका मन कहत, "पापा मोला देबे का?" वो कहत, "पापा मोला देबे का?" हाँ। मैं कथों लइका मंगाए हे, वो लइका ल पसंद कर दे। यदि पसंद नहीं करही लइका, त तुमन ला दे दूँ बेटा, कहिके कहत रहे हँव। हाँ बाबूजी। चल बेटा, कोई ले चल, चल, चल। भैया, पाँव परत हँव। खुश रहो भाई। शांति, ए तोर देवर हरे, पाँव पर ले। पाँव परत हँव देवर बाबू। खुशी रह भौजी। बाबूजी। हाँ बेटा। सुनो तो बाबूजी। हाँ। मोला अभी नौकरी में जाना हे। हाँ। तत्काल अभी मोला 1 लाख के जरूरत हे बाबूजी। का केहे बेटा? बाबूजी। हाँ। मोला नौकरी में जाना हे, तत्काल अभी मोला 1 लाख के जरूरत हे। ओहो बेटा, हाँ। तैं कथस नौकरी में जाना हे बाबूजी, हाँ। मोला 1 लाख रुपया चाहिए कहिके। हाँ बाबूजी। जतका संपत्ति दिखत हे ना, हाँ। ये सब तोरे बेटा। आज काकर बर हमन कमाथन बेटा, हाँ बाबूजी। सब तोरे बेगा। हाँ। तैं तो 1 लाख कथस बेटा, ये ले 5 लाख ला धर बेटा। हाँ बाबूजी। ये पैसा तोर बाप के कमाई हरे। हाँ बाबूजी। बेटा, नौकरी लगत हे बेटा, ये पैसा ल उपयोग करबे गा। हाँ बाबूजी। यदि नौकरी लगत त हमरा, हाँ। कोई गरीब ला, कोई अनाथ आश्रम में दान कर देबे बेटा। ठीक है बाबूजी। ये तोर माय बाप के नाम रोशन हो जाही। हाँ बाबूजी। हमरा, पर एक बात हे बेटा, हाँ। ये पैसा ल व्यर्थ खर्चा मत करबे बेटा। बाबूजी। हाँ। आज मैं 1 लाख मांगे हँव बाबूजी, आप मन मोला इतना विश्वास करके 5 लाख देव बाबूजी। दे हँव बेटा। बाबूजी, हाँ। आप मन बोलथो, अगर ये पैसा हा नौकरी में लगत हे, हाँ। तो नौकरी में लगाबे। हाँ बेटा। अगर नौकरी में नहीं लगत हे, तो कोनो अनाथ ला या फिर मंदिर मस्जिद में दान कर देबे कहाथो ना बाबूजी। कर देबे बेटा। लेकिन व्यर्थ जाए नहीं। हाँ बेटा। व्यर्थ खर्च नहीं करे बाबूजी। हाँ बेटा। सुनो तो बाबूजी। हाँ। तोर बहू आए अभी 2 दिन नहीं होय। नहीं होय बेटा। ना तो रांधे गढ़े जाने, ना तो पानी भरे जाने। हाँ गा। अगर कोनो प्रकार के दुख हो जही ना बाबूजी, हाँ। तो ओला अपन बच्चा जइसे रख के ना बाबूजी, माफ कर देबे बाबूजी। तैं ओकर चिंता मत कर बेटा। हाँ बाबूजी। आज तोर महतारी जिंदा हे, हाँ। वो सब काम ला सिखो दिही बेटा। माँ। हाँ बेटा। मैं नौकरी में जात हँव माँ, अउ तोर बहू आए अभी 2 दिन भी नहीं होय माँ। हाँ गा। ना तो तरिया देखे, ना तो नदिया देखे। हाँ बेटा। अगर तैं कोनो डाहर जाबे ना माँ, त अपन साथ में ले जाबे माँ। तैं ओकर चिंता मत कर बेटा। हाँ माँ। आज तैं घर बहू लाय हस गा। हाँ। ओला बहू का बेटा, ओला मैं बेटी जइसे रखहूँ। हाँ माँ। सुनत हस बेटा? हाँ। तैं जाए बर जात हस तामराज। हाँ। फेर अपन दाई ददा के ख्याल रखबे बेटा। तैं अपन माँ बाप ला कभू मत भुलाबे। नहीं भुलाओं माँ। सुनत हस बेटा? हाँ। तैं जाए के पहिली ना बहू ल एक भागा बता के जाबे गा। हाँ माँ। हाँ बेटा। ले जात हँव माँ। हाँ बेटा। बाबूजी, मैं नौकरी जात हँव बाबूजी। बेटा, जाए से पहिली, हाँ। एक कनक याद कर लेबे बेटा। हाँ बाबूजी। उहाँ पहुँचबे, हाँ। ये तोर बूढ़ा माँ बाप के ख्याल कर लेबे बेटा। जरूर बाबूजी। जा रे मोर मया। भाई रुपेश। हाँ भैया। ए भाई रुपेश। हाँ भाई। सुनत हस भाई? हाँ। मैं हा नौकरी में जात हँव भाई। भैया। हाँ। तैं नौकरी में जात हँव कथे भाई। हाँ भाई। भैया। हाँ। महूँ तोर साथ में जाहूँ भैया। हाँ भाई। हाँ भैया। तैं कइसे गोठियाथस यार? हाँ। तोला मोर साथ में ले जाहूँ, त बूढ़े बाबू कइसे? अउ तैं तो बोले रहेस ना, तैं खेती बाड़ी देख रेख तैं कर लेहूँ। अउ तैं आज बोलथस, मोर साथ में जाहूँ कथस। भैया। हाँ। तहूँ बाबूजी कर तो वादा करे रहेस ना। हाँ। जिहाँ जाहूँ, हाँ। उहाँ साथ में मोर छोटे भाई ला लेगहूँ। भैया, जइसन खाहूँ, वइसन खिलाहूँ कहे रहे भैया। अउ आज बोलथस भैया, हाँ। एक अकेले जाहूँ। तैं तो जानत हस ना भैया, हाँ। मैं तोर बगैर एक पल नहीं रह सकूँ भैया। मैं तोर साथ में जाहूँ भाई। हाँ भैया, भैया, हाँ। तैं तो जानत हस ना, हाँ। हमन बचपना में रहन भाई, हाँ। गिल्ली डंडा, भौंरा बांटी सब खेलन भैया। साथ में खेलन भाई। कोनो कर गिर जाँव भाई, हाँ। मोला तैं उठावस। हाँ भाई। अब आज तैं जाबे भाई, आज मोला कोन उठाही भैया? हाँ भैया। जब तैं कोनो गिर जाए ना भाई, हाँ। अइसे लगे भाई कि शरीर से पूरा जान निकले, अइसे लगे भाई। हाँ भैया, ओकरे सेती कहत हँव भाई, मैं तोर साथ में जाहूँ कहिके भैया। ए भाई। भैया, हाँ। भगवान रामचंद्र जी ला 14 बरस के बनवास होय रहिस भैया, साथ में लक्ष्मण ला लेगे रहिस। लेगे रहिस भाई। आज वइसे ये तोर छोटे भाई रुपेश भाई। सुनत हस भाई? हाँ भाई। तैं तो मोर साथ साथ में नइ ले जा सकंव भाई। हाँ भैया। लेकिन एक काम सुखू, ओला मना तो नइ करबे ना? भैया, हाँ। तें तोर छोटे भाई ला एक नहीं 50 काम ला बोल भाई, बिल्कुल माने बर तैयार हंव। हाँ भैया। मना तो नइ करबे ना? मना नइ करों भाई। सुन तो भाई। हाँ। मैं हा नौकरी में जाथंव भाई। हाँ भाई। अउ तोर भाभी आए अभी 2 दिन भी नइ होय भाई। हाँ भैया। ना तो मेडिकल दिखे, ना तो डॉक्टर घला दिखे। हाँ भाई। सुन तो भाई, अगर ओकर कोई तबीयत खराब होथे ना भाई, ते डॉक्टर इहाँ ले जाबे अउ मेडिकल में जाबे, उहाँ दवाई ला दे देबे भाई। हाँ भैया। ते तो जानत हस ना, भाभी माँ समान जइसे होथे। हाँ भैया। ठीक हे भाई। ठीक हे भाई। भैया, जाए बर जाबे भाई। हाँ भाई। फेर तोर छोटे भाई ला बिल्कुल मत भुलाबे भैया। नहीं भुलांव भाई। बिल्कुल चिट्ठी पत्रिका लिख देबे भाई। जरूर भाई। ठीक हे भैया। चल, मोर जन्म दे माँ बाप ला छोड़ के मैं हा नौकरी में जात हंव। जहाँ तक मोर छोटे भाई रुपेश, जेला एक पल भी नइ देखों ना, त मोर कौन भी नइ उठे। ओला छोड़ के मैं नौकरी में जात हंव। बच गे मोर शांति। ओला आए इहाँ 2 दिन भी नइ होय। ओला छोड़ के मैं नौकरी में जात हंव। ओला बोलों, बोलों कइसे? अरे बोलहूँ भी नहीं, त मैं नौकरी में भी नइ जा सकूँ। कोई बात नहीं, अपन दिल में पत्थर रख के ना, एक बार बोल के ओला देखत हंव। शांति। हाँ जी। सुनत हस जी? हाँ। मैं हा नौकरी में जात हंव जी। अपन नौकरी में जात हव? हाँ। महूँ तोर साथ जाहूँ जी। ये कइसे गोठियात हस जी? काबर? मोला उहाँ भी ना क्वार्टर नइ मिले जी। जइसे क्वार्टर मिले ना, तोला अपन साथ ले जाहूँ जी। अच्छा? हाँ। कहीं उहाँ जाके मोला भुला झन जाबे ना? ए पगली। हाँ माँ। सुनत हस बेटी? हाँ। ए घर में ते नवा नवा आए हस या। हाँ माँ। ए घर के बारे में तोला बतात हंव बेटी। बता माँ। सुनत हस बेटी? हाँ। ओ जो दिखत ना, ते हमर बाड़ी हरे या। अच्छा। अउ ये ना, हमर आसन रूम हरे बेटी। हाँ माँ। अउ वो जो दिखत ना, वो हमर किचन हरे या। हाँ या। शांति। हाँ। तोर बाबूजी ना सुबह 7 बजे चाय पीथे या। हाँ माँ। 8 बजे खाना खाथे बेटी। अच्छा। ते समय में चाय अउ खाना दे देबे या। माँ। हाँ बेटी। मोर रहे ले तुमन काबर चिंता करथो या? हाँ या। मैं हा तुमन ला ना अपन सगा ददा समझ के तुंहर सेवा बजाहूँ या। हाँ बेटी। सुनत हस माँ? हाँ। मोर एक ठन बात अउ रहिसे या। का बात या? आज मोर तबीयत ना हाँ। कुछ ठीक नइ लगत हे। मोर बर ना एक लोटा गरम पानी कर देतेस माँ। शांति। हाँ? ले बेटी, ते घर डहन जा या। हाँ माँ। मैं तो गरम पानी। हाँ माँ। देखत हस या बड़े दाई? हमर सात भैंसी के चाल ला। तहूँ तोर बेटा के बिहाव करे होबे, बहू लाते भार हाथ में टेका देबे, आ? अउ हमर घर भैंसी हमर सास का कथे, फलानी तोर ससुर बर यहाँ करबे, फलानी तोर ससुर बर वहाँ करबे। मैं डेढ़ फुटिया ठेका ले, जइसे मोर घर के मोहाटी में चढ़े बहिनी, का कहा डोकरा हा, फलाना तोरे बहू ला मोला पसंद नहीं हे, जा ओकर मइके में छोड़ के आ जा कहा। मोला पसंद नहीं करिया बा, मैं भात रांध के मढ़हूँ या? मोर महतारी के बहिनी, देख बेटी, जे घर में बहू बन के जाथस ना, ओ घर ला बनाबे झन या, बिगाड़ देबे कही। अब मोर माँ के बात अमल करे के इहिच मौका बचिस या। ए बहू, हाँ बाबूजी। 12, 12:30 होल जात बेटी। भात चुरिस ते दे रते कहत रहेंव। तुमन खाना कथो ना? हाँ। खाना तो मैं भी नहीं बनाहूँ बाबूजी। नहीं बनाहस? नहीं बाबूजी। तो का करत रहे हो? का करत रहिस कथस ना? हाँ। जइसे 12 बजिस हे बाबूजी। हाँ। तुमन बर खाना बना दूँ कहिके। हाँ, हाँ। किचन में गेंव बाबूजी। हाँ। किचन में जाके देखेंव ना। हाँ। हमर किचन के गैस सिरा गे। ओहो, हमर किचन के गैस सिरा गे हे वो। हाँ बाबूजी। हाँ। अउ चूल्हा ला सुलगा दूँ कहिके। हाँ। बाड़ी तरफ लकड़ी बर गेंव बाबूजी। हाँ। बाड़ी तरफ जाके देखेंव ना। हाँ। हमर बाड़ी के लकड़ी घलो सिरा गे। ओहो, हमर बाड़ी डहर के लकड़ी घलो सिरा गे हो। हाँ बाबूजी। हाँ। सुनत हस बाबूजी? हाँ। तुमन सियान मनखे, अब खाना खाए बर कहाँ टाइम कुटाइम करहू? हाँ बेटी। तेकर ले मोर एक ठन बात हे बाबूजी। काला के हे वो? मानबे ना? हाँ। घर में टंगिया माढ़े बाबूजी। हाँ। ये टंगिया धर के, हाँ। तुमन जंगल डहन जाते हो। हाँ। अउ जंगल ले बाबूजी। हाँ। मात्र दू बोझा। हाँ। दू बोझा लकड़ी काट के लाते हो ना? हाँ। वही लकड़ी से चूल्हा सुलगा के। हाँ। मैं तुमन बर ताते तात खाना बनाते बाबूजी। अइसे? हाँ बाबूजी। ले घर डहर जा बेटी। हाँ बाबूजी। भाई के डोकरा तोर गोली गिर गे। देखत हो दाई ददा हो, मोर दू झन संतान हे, पर आज तक न बाप ला न माँ ला काम तियारे हे। काली घर के बाहटी म बहू आ खड़ा होइस हे, ये अतिक बड़े मालगुजार, अतिक बड़े सियान ला काम तियारा तेल देख। ये सब बात ला मोर सियानहिन ला अउ मोर छोटे बेटा ला। ये सुखिया, का होगे सियान? सुनत हस बेटी, सुनत हस सियान? हाँ। सुनत हस का वो? हाँ, वो। ये कन सुनाई नहीं धरे वो, कहा ना। आज मोर घर बहू आहे। सुनत हस सुखिया, आज मैं केहेंव 12 बजे, 12:30 बजे, ये बस्ती भर जानथे, हमन खाना खाथन तेला। हाँ वो। जइसे खाना के नाम न लेवंव, का कथे सुखिया? का कथे? किचन में गेंव, गैस सिरा गे, बाड़ी डहर गेंव, लकड़ी सिरा गे। दू बोझा लकड़ी डोकरी अउ डोकरा काट के लाहू, त तुमन ला खाना बना दूहूँ कथे वो। का बात के बाबूजी? हाँ। तुमन कइसे गोठियात हो वो? हाँ, सुखिया। आज हमर घर में का कमी हे सियान? हाँ। जेमे हमर बहू मन ला बूता तियार। तियार दिस सुखिया। बाबूजी, हाँ। ये बात ला सुनथों ना, हाँ। मोर मन इतना दुख लगथे वो। लागबे करही वो। मैं कहीं चल लेते हूँ सियान। अइसे? हाँ वो। सुखिया, हाँ। आज देखथस बहू काम तियार हे, मन उदास उदास लागत हे। ये दू चार दिन बर मइके जाबो कथस सुखिया। हाँ वो। आज लइका मन ला घलो बतान दे वो। ये रुपेश। हाँ बाबूजी। सुनत हस बेटा? हाँ। जम्मो बस्ती भर जानथे बेटा। हाँ। हमन 12, 12:30 बजे खाना खाथन। हाँ बाबूजी। तोर भौजी नेवानी ल केहेंव बेटी खाना बनिस कहिके। हाँ। त का कथे बेटा? का बोल दिस बाबूजी? हमर घर सब्बो सामान सिरा गे कथे बेटा। बाबूजी। हाँ। भौजी तुमन ला तियार दिस गा। तियार दिस बेटा। बाबूजी, मैं काली गैस ला भरा के लाहूँ बाबूजी। दू बोझा लकड़ी तक लाहूँ गा। हाँ बेटा। अउ आज बोलथे तुमन ला लकड़ी बर भी काम तियार दिस कथे। हाँ, बाबूजी। कहा? बाबूजी, हाँ। एक तो हमन के तबीयत अइसे खराब रहिथे हाँ, गा। ए बेटा। बाबूजी, हाँ। आज तक से हमन दोनों भाई कहीं काम ला नहीं तियारे हन गा। नहीं तियारे हो बेटा। समय पड़े बाबूजी। हाँ। त भैया पानी बर जाए, हाँ। त मैं खाना ले बनाओं बाबूजी। बनाओ बेटा। फेर कहीं प्रकार के हमन काम ला नहीं तियार नहीं तियार हे रुपेश। बाबूजी, हाँ। मैं एक ठी बात ला बोलहूँ कहत हूँ गा। हाँ। फेर वो बात ला मैं अभी तक से छुपा के रखे हूँ बाबूजी। का बात हे बेटा? बाबूजी, हाँ। आज ममा ह न गा, हाँ। मोर करा फोन लगाय रहिस बाबूजी। तोर ममा फोन लगाय हे? हाँ गा। का कहत रहिस बेटा? बाबूजी, हाँ। आज भैंसी जमने हे, त तोर बाबूजी ला भेजबे कहत रहिस बाबूजी। अइसे? हाँ गा। सुनत हस बेटा, मैं वो घर के एके झन बड़े दमांद हों बेटा। हाँ। मोर जाय बिगन कहीं काम नहीं होय गा। हाँ बाबूजी। सुनत हस बेटा? हाँ। जे दिन ले हमर घर बहू आय हे ना, हाँ। ते दिन ले मोर बहुत गरू गरू लागत बेटा। हाँ। ये कइसे समय आ गे? हाँ बाबूजी। मैं बहू ल देखथों ना बेटा, हाँ। मोर तो परान चले गे। नहीं बाबूजी। हाँ बाबूजी। आज दू झन मोर संतान हो बेटा। हाँ गा। मोर कोई प्रकार के दुख, ना कोई प्रकार के चिंता हे बेटा। बाबूजी। पर आज घर में बहू आय हे ना। हाँ गा। कोन जनी बेटा, आज ये तोर बाप के कै दिन जिंदगी तेकर ठिकाना नहीं हे गा। बाबूजी, ते एकदम से चिंता मत कर गा। कइसे करबे बेटा? बाबूजी, हाँ। समय मिलने में गा। हाँ। कभू दुख ते कभू सुख तो होथे बाबू। बेटा। बाबूजी, आज भौजी ला अभी भी हम नादान हे गा। बाबूजी, हाँ। आज नहीं काली उकरो अक्कल आही बाबूजी। हाँ, बेटा। देखा तनी बात ल एकदम गढ़ा के मत पकड़ बाबूजी। सुनत हस रुपेश? हाँ गा। आज तोर महतारी घलो कहत हे मन उदास हे कहिके। हाँ बाबूजी। आज ओला कपड़ा धोए बर, पानी भरे बर तियार हे बेटा। आज मन उदास हे ना। हाँ। ये दू चार दिन बर हम तोर ममा घर जात हन। हाँ बाबूजी। घर में जइसे काम लगही बेटा, हाँ। पइसा माढ़े हे, ते वो पइसा ल यूज कर लेबे बेटा। हाँ बाबूजी। घर ला छोड़ के मत जाबे रुपेश। हाँ बाबूजी। ले जात हन बेटा ना। ठीक हे गा। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रहो। पाँव परत हँव। भौजी। हाँ, देवर बाबू। सुनत हस भौजी, हाँ? मैं खेत डहर जाहूँ कहत रहेंव। हाँ भैया। खाना होही त मोला देतेस कहत रहेंव भौजी। ते खाना कथस ना? हाँ भौजी। घर के काम बूता के मारे खाना तो मैं भी नहीं बनावँव देवर बाबू। हाँ भौजी। ले ते खेत डहर ले घूम के आ। हाँ। तो रात नी, मैं दादी बात रात में। ठीक हे भौजी। हाँ देवर बाबू। हाँ। ये दे दई, मोर सास ससुर रिहिस ते मन हा ममा ससुर घर चल दिस। अउ देवर बाबू रिहिस ते हा खेत डहर चल दिस या। मैं घर में के झन का करहूँ? अब्बड़ दिन होगे, मोर महतारी सन घलो नी मिले हों। जाथों मोर माँ सन मिल हमरो तो घर में ही रहा। दिन भर एकर मोहटी ओकर दुआरी चारी करत बइठे होही। तोर दाई छेरी ता। हाँ, मैं छेरी हँव, ते बोकरा। आई, घर में हवस? आई बा, घरेच में हँव बेटी। बाबा। ये तैं खुशी रह बेटी, खुशी रह वो। आई बा, गजब दिन में आए तू। कइसे करबे माँ? आई, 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 का करबे बेटी? ये बर बिहाव करे वो। हाँ, वो। रोगहा घर में रथों तहन ना। हाँ, माँ। खाथों खा नी भाय। रोगहा पीथों पिए नी भाय। रोगहा बहिर जाथों, बहिरेच नी होय। अतिक बड़ दुख तो ना। बड़े दुख। अरे भाग भोगी का खत्म। वइसन बात नहीं। तैं बेग कइसे धरे धरे आथस ओ? तैं मोला कहे। हाँ, हाँ। मैं तोला बड़े घर बिहाव करके भेज दूँ। आई देत हो। अउ घर के जमीन जायदाद ला हाँ। अपन नाम में करबे। हाँ, हाँ, वो। अउ गहना जेवर ला मोर बलाबे केहे रेहेस। हाँ, हाँ। त तोरेच बला। ये दाई, बनेच करे बेटी, बनेच करे। मैं दिमाग ला देंव त दिमाग ला करे बेटी। आई, वाह, गरू गरू असन लागे तोरे। गरू गरू समान। ये दाई, जतिक महतारी बेटी ले ते मन दिमाग देथो हो। अपन बेटी मन ला असने दिमाग देथो हो। अउ ससुरार के मइके में नान के डालत जाय। मोर बेटी ल दिमाग दे त सारी चीज ला नानिस हो। आई त का का नाने टूरी। देख ना। ये दाई देखे लागी टूरी। देख माँ। ये दाई। त वो का ए टूरी? जेला कइसे? हाँ वो। ये तो दमांद के हरे माँ। आई, त दमांद का बुता करथे त? आई, सेविंग करे के पहिली का ज्यादा नहीं लगा। आई, वोसने हरे। आजकल के बेटी माय मन ला कबे इहीच बुता हे वो। ले ले बेटी जब बराबर आबे कही कबे, त दूसरा के बस में बैठ जा। ये सब का रंग बिरंग के रथे रे। एला कइसे करत हो? तोला कइसे करथे हो? एला कइसे? हाँ वो। तोर दमांद से। आई, त हमर बेट नहीं आता तोर दमांद के, हाँ? आई, वह दमांद के हरे। बेटी मन ला कबे त इहीच बुता हे वो। कहीं नान में कहीं कर पहिने ओढ़े के ला। त काला काला नानत रही दाई। कहीं पहिने ओढ़े के रथे, त पहिने लागथे। त एला देख कइसे करथस क्या? त मोर बर पहिने बर नाने हस का टूरी? यहू तोर दमांद के कथों। अब देख ले दाई, मैं गाँव भर गोहार ला पारत हों, मोर बेटी एला नानिस, मोर बेटी ओला नानिस कहिके। त एकर चाल ला देख ले, दमांद के चड्डा नाने हे वो। त कमे चड्डा पहिन के गली गली नहीं घूरे। हाँ, मैं नी गोठियांव, नी गोठियांव। मैं नी गोठियांव तो असन टूरी। मैं बने कहीं चीज ना, दमांद के चड्डा नाने। लख, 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 लख। सीता गिर गे। आई माँ, ते कइसे करथस या? आई बने। तो भाई झटका बीमारी चालू हो। आई, आई, बने टूरी, बने, बने। ए, दे माँ। आई, दे। धर, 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 खींचन लागे साड़ी के धार। त यार नाचा चलत रहे, रामधुनी चलत। हल्ला काने दाई, ये हमर गोड़ हाथ टूट गे, यहाँ दे। आई माँ। हाँ? अउ कइसने? हाँ वो। त मैं तोर बर माँ। हाँ? पहुँची लाहूँ या? आई, आई, पहुँची नाने टूरी। आई, आई, का करी टूरी, का करी वो? एला पूछेस या? हाँ वो। ये तो हमार सास भैंसी के। त सास के दे के हे टूरी। हाँ माँ। ते भैंसी कोन ला? भैंसी के तरह कथस या? हाँ वो। ये तारी बस दीदी मन हे ना? आई, हाँ, हाँ। हमर सास ला माँ। आई तो सास ला। भैंसी कथे, हाँ? आई वो भैंसी वो। भैंसी हे। आई मोरो ल दम दम ले हे वो। आई, आई, अउ रंग रूप में कइसे हे? चक चक ले माँ। आई वो मोरो ले उज्जर हे वो। आई पहिना टूरी पहिना वो। आई तो सास के बड़े दिखी तो। ये ताई, ये ताई, ये ताई, ये ताई, ये ताई। दम दम ले वो। ये ताई हीरा वो। हाँ, ये ताई बन फोकट के ताय। हाँ, फोकट ले खाय, फोकट ले पोके। आ चलथा, मोटा। आई माँ, हाँ? अब्बड़ सुंदर दिखिस ये ताई मन सब फापथे टूरी। माँ? हाँ? अउ कइसे? कइसे हो? त मैं तोर बर हाँ? करधन लाहूँ माँ। त ये का करे टूरी? हमर सास भैंसी के। आ, ये यहू हरे वो? यहू हरे। ये ताई का जब दिखी ले टूरी। पहिन माँ। कइसे करथस या? आई, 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 बने दिखही टूरी। अब्बड़ सुंदर बा। आई तो सासा के वा। आई ये माँ। हाँ। हमर मौसी नी। हाँ वो। नाचा देखे ला हे। आई बा तोर मौसी हे वो। हे माँ। आई तो के देखा बइठे हे वो। नहीं दिखत हे? नहीं दिखे बेटी। आई सियान आदमी काला दिखही बेटी। मैं जानत रहे हँव माँ। हाँ वो। मोर महतारी दिनों दिन सियान होथे। आई होतेच हे बेटी। ओकर आँखी मन कमजोर होथे। आई हो गे हे बेटी। मैं तोर बर नी माँ। हाँ। पावर वाले चश्मा लाहूँ या। आई ये पावर वाले चश्मा हे तो। पावर वाले हरे। त हमर तारी बस्ती में अभी मड़ई होइस बेटी। क्या? तुहाँ एक से एक आ रहा है, त कइसे भोंगरा हे तू? वइसन बात नहीं माँ। त कइसन बात हे वो? मड़ई में अरिस नहीं। हाँ वो। ते फैशन वाले हे। आई फैशन वाले हे। अब ये पावर वाले हे। आई ये पहिनहूँ त तोर मौसी दिखही तो रे। जइया। ये दई पहिना दे, पहिना दे वो। ये दई। अरे, तोर मौसी के देख हे टूरी। देख रहे हो? यहाँ बइठे हो गया हो। कतो गजब दिन में आएस वो। आई आते घाट धान बइठे ना। आई गजब, आई बइठ ना टूरी, बइठ, बइठ। ओ, आई बड़ मोटाय असन लागे टूरी। आई नोनी बाबू आ गया। ओ घर में गे मोर 2 महीना नहीं होए हे। हाँ? अभी नोनी बाबू सरिया। ले, ले बेटी, मोर आशीर्वाद रब ले चिन्हे टूरी। तोर आशीर्वाद लगेच के माँ। आई, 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 दमान का बूता करत हे अभी नो? तोर दमान के सिया? हाँ वो। तोर दमान के हालत में क्या बताओं माँ? कइसे हो गे वो? ओ घर में मोला लेगिस नहीं। आई लेगिस हे? अउ 2 दिन नहीं होइस माँ। आई 2 दिन नहीं होइस हे? अब मोला छोड़ के नहीं। हाँ, हाँ। नौकरी में चल दिस वो। आई बहन नौकरी में चल दिस माँ। आई तो फोन लगाथे नहीं टूरी। लगाथे। आई लगाथे। हाँ, वो। बने पूछे कर बेटी, बने पूछे कर। हाँ, बने। ये हमर गाँव के नाती टूरा मन हवा। आई ये रे मोर का संग रे बेटी। हाँ, वो। तब वहाँ गुरूर जाथन कमाए बे कहिके। हाँ, माँ। मोर का रंग रंग के गोठियाए बेटी। अइसे कमाथन, वइसे कमाथन कहिके। एक दिन जा गुरूर में देख परे बेटी। हाँ। त चंडाल मन बिजली खंभा ले। अरे, बिजली खंभा ले। बिजली खंभा ले बेटी। अरे। त दमाद ला बने पूछे कर। पूछ तो मैं। अब मैं केहेंव ते मोला करेस नहीं टूरी। ओला कइसे भुला जाए? आई का का करे हा? ते केहेस नहीं माँ? हाँ, हाँ। तइसने, तइसने करे। आई, आई का का करेस? हमर ससुर मन कथे। हाँ। 12 बज गे बेटी। हाँ वो। जब भात रांधे केहेस। हाँ, हाँ। हाँ? हाँ वो। एक घर में मैं आड़ी कर नहीं करेंव माँ। नहीं करेस वो। वहाँ भात रांधे। भाई नहीं रांधे। मैं नहीं करेंव माँ। आई नहीं करेस बेटी। झूठ बोल देंव। ये दई। आई का का झूठ बोले टूरी? आई? हाँ? किचन में गेंव माँ। आई किचन में गे, हाँ? नवा नवा गैस टंकी भरा रहा है। भरा रहिस हे। बाई डान गे हँव। हाँ? लकड़ी माले रहा है। माले रहिस बेटी। तब वो झूठ बोल देंव। का झूठ बोलेस वो? नहीं हे कहिके। आई नहीं हे कहिके। टंगिया धरा हमर ससुर ला। हाँ? अउ लकड़ी। आई, बनेच करे बेटी, हाँ, बनेच करे। आई काकर बेटी? पड़ोसी के। आई, ये चंडाल कइसे गोठियाथे? आई, आई, अउ तोर सास ला टूरी? हमर सास ला कइसे? हाँ वो। घर में एक दिन नहात रहेंव माँ। आई नहात रहे? नहाए बर तो नहा डरेंव। नहा डरेस वो। अउ कड़ा पक कपड़ा कांचे बांच गे। आई बांचे रहिस होही। हमर सास ला कथों। कइसे हो? माँ। हाँ? मैं घर के नवा नवा बहुरिया। आई हरस वो। ना तो गाँव तरिया देखे। नहीं देखे, हाँ? ना तो गाँव बोरिंग देखे माँ। बोरिंग देखे सो। जानिया? हाँ? मोर कपड़ा ला कांच के ला देबे केहेंव माँ। हाँ, हाँ, वो। धरिस डबला मुड़ी में। हाँ। तरिया के। बनेच करे बेटी, बनेच करे। ये ते तरिया के बात ला, मोर के बात ला बताएस वो। एक दिन महूँ तरिया नहाय ल गे रहेंव त तोर काकी ह संघर गे बेटी। तेकर से तोर काकी से नंगा झगड़ा। काबर? अरे एक ठिन बात ला कहत हे, सही बात हे। अरे तुँहर के जिन तोर देवर हे, कहीं सुने हों? सही बात हे यार। त तोर देवर ला सगे देवर नहीं कहे तो। बहुत सही बात हे माँ। अरे कइसन बात हे तेला बताते टूरी। मैं एक दिन कचरा फेंके बर गे हों यार। आई गे हा? हाँ? हाँ वो। त मोला दुर्गा दीदी संघर गे। आई बा दुर्गा हो? दुर्गा दीदी हा। आई, आई, आई। तब हमला पूछथे। कइसे हो? कस फलानी? हाँ। तोर देवर ला सगे देवर होही का? आई बनेच ला पूछे टूरी। अब मैं नी जानों माँ। नी जानत रहे, हाँ? हाँ दीदी केहेंव। हाँ, हाँ, हाँ। तब दीदी मोला बताइस हे। कइसे हो? हमर सास ससुर मन नी माँ। हाँ, हाँ। राजिम के पुन्नी मेला गे रिहिस वो। आई वहाँ राजिम के वो? राजिम के। ये दई दई। त कोन अभागिन कोन दुष्टिन, हाँ? हाँ वो। लइका जनम देके। हाँ वो। पचरी में फेंक के चल दे रिहिस माँ। आई वहाँ पचरी में हो? पचरी में। हाँ, हाँ। तेला दया मर के हमर सास भैंसी, हाँ? हाँ। घर में लाए वो। आई, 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 वहाँ राजिम के हरे वो। आई मैं सगे हों कहिके बेटी, तोर काकी से नंगा झगड़ा होत हे। ये तो बेटी बात के बात होथे वो। ये तो बर बिहाव करके मैं तोर ला बैठ गयो। कब एक दिन मैं तोर देवर के बर बिहाव कर दिही बेटी। ताने घर में का करबे बेटी? देरानी जेठानी संघरबे ना, तब थारी ह तक भदा भरबाद हे। आई, घर में चार ठन बरतन रही माँ। हाँ वो। आपस में टकराबेच करही। अरे यही, तन उही ल बड़ सोचथों बेटी। काला? जती तुहर घर में जायदाद हावे बेटी, हाँ? तन दू बंटवारा तन कैसे करहूँ? भाई। हाँ? अतिक बड़ दुनिया में हाँ वो। भाई बंटवारा छूटे। अरे, अरे, अरे। बड़ दिमाग मोला देत हस रे। अतिक में दिमाग कर करके तोर बर बिहाव करे हों। तोला दू बंटवारा कहिके नी करे हों। वो पूरा जायदाद ला ते एके झन खाबे कहिके करे। त ते मोला अक्कल देत हस रे। तोर नास ला करों ते। वो सरी जमीन जायदाद के अकेला मालकिन बनबे कथस। हाँ वो। त तोर दमांद हे। हाँ, हाँ। हमर देवर ला ननपन ले रखे हे। अई रखे हे। अउ बंटवारा नी देबो। हाँ, हाँ। ते गाँव के सियान मन अई, ये का कही वो? ये गाँव के सियान मन कही। हाँ, हाँ। देख तो पर के लइका ला हे। हाँ, वो। अउ पर ला परेच असन कर दिस। अई, अई, ये गाँव के सियान मन ला कथस बेटी। हाँ। ये गाँव के सियान मन तोर घर जाए पहले बेटी। अरे बात के बात होथे बेटी, कहीं बात करबे ना, त दरवाजा मन के तक बात होथे। पहली 1 मिनट मोला पहली बता, अभिन घर में कोन कोन हे टूरी? हाँ वो। घर में तो मोर देवर बाबू हवे। अरे, तोर देवर हवे? हवे। अउ तोर सास ससुर हे टूरी? मोर ममा ससुर गे। तोर ममा ससुर घर? ममा ससुर अउ घर। दमांद गे नौकरी डहर। बन गे बेटी, बन गे। जेमे दिमाग देत हों बेटी, जाबे वो घर में उही नमूना ल करबे। ते अभी तोर देवर हे कहि कथस बेटी, त तोर देवर के सुन बेटी। अइसने करूँ या? अइसने करबे बेटी। अब अचानक कहीं दमांद आगे, तहन ओकर कान ला फट ले फाड़ दे। अब ओकर होए के बाद बेटी, पारी हे तोर सास ससुर के, तोर सास ससुर के सुन, तोर सास ससुर। अइसने करूँ। अइसने करबे बेटी। अब अचानक कहीं दमांद आगे, तहन ओकर कान ला अइसे भरे भरे, अइसे भरे भरे, जइसे बंदूक से निकले हे गोली, अउ ये मुंह से निकले वापस। हाँ? तोर बात ल मैं एक ठन मानहूँ नी। हाँ वो। तो घर में ना, हाँ? रानी बन के रहूँ। ये दई, ते ओ घर में कथस बेटी, हाँ। ओ घर में ते दूधे खाबे, दूधे चोबे हो। आई बेटी, ये बात। तोर देवर हवे कहि कथस तो, मैं खेल ला खेलत हों बेटी, हाँ। ओ घर में जा, उही खेल ला खेल। करूँ माँ? हाँ वो। सुनत हस क्या? हाँ बेटी। मोर देवर बाबू खेत डहर ले आत होही। हाँ, हाँ। ले मैं घर जात हों। अरे बेटी, बेटी, हाँ वो। ले बेटी, खुशी रह वो, खुशी रह। आई सोचा कर के मोर हीरा। भौजी। हाँ देवर बाबू। खाना बन गे होही, देतेस का तेरे भौजी? ते खाना कथस या? हाँ। खाना तो मैं बना डरे हों। हाँ। ले ते हाथ धो के आ। हाँ भौजी। तोर आते नी, मैं खाना के थाली लगात हों या। ठीक हे भौजी। हाँ देवर बाबू। ये ते का करथस देवर बाबू? खाना खाए बर बइठत हों भौजी। खाना खाए बर बइठत हों कथस? हाँ। अभी हम बइठत हस या? हाँ भौजी, हमन भुइयां में बइठ के खाथन। भाई, कहात लगा अतिक बड़ संपत्ति के तुमन मालिक। हाँ। अउ तुमन भुइयां बइठ के खाहू? हाँ भौजी, हमन भुइयां में बइठ के खाथन। ये बात तुमन ला शोभा नइ दे या। अबे तो भौजी आगे ना। हाँ भौजी। तुमन सुघर अकन कुर्सी में बइठ के खाते या। चल कोई बात नहीं भौजी। हाँ देवर बाबू। हाँ। देवर बाबू। हाँ। ए ले खाना या। हाँ भौजी। सुनत हस देवर बाबू? हाँ भौजी। जब ले माँ बाबूजी मन घर में रहिसे ना, हाँ। जे घर में कतना रौनक रहिसे या। हाँ भौजी। जब ले माँ बाबूजी मन गाँव गे, जे घर के रौनक त पूरा छिन से गे या। हाँ भौजी। हाँ। भौजी। हाँ। घर में सियान मन रहिथे भौजी, घर ह गदगद बोलथे भौजी। सही कहत हस या। हाँ भौजी। अउ जब तहूँ खेत डहर चल देथस ना, हाँ। त तोर बिना या। हाँ भौजी। ये घर में मोला बिल्कुल चैन नइ पड़े या। भौजी, ते बोलथस घर बहुत सुन्ना सुन्ना लगथे कहिके। अब्बड़ सुन्ना लगथे या। भौजी, घर में बढ़िया टीवी हे, टीवी ला चालू करके देखे कर भौजी। हाँ भैया। घर में मोबाइल हे, तोर माँ का फोन लगाए कर, तोर बहिनी मन का फोन लगाए कर, अउ भैया कर भी फोन लगाए कर ना भौजी। अच्छा। हाँ। टीवी ला देख देखबे या? हाँ भौजी। अपन मन के सुख दुख ला बांटे बर संग में कोई तो होना चाहिए ना। हाँ भौजी। देवर बाबू। हाँ भौजी। जे भौजी तोर बर खाना बनाए हे, तोला मिठात तो हवे ना या? भौजी। हाँ? तोर हाथ के खाना मोला बहुत जबरदस्त लगत हे भौजी। अच्छा। हाँ। देवर बाबू। हाँ। ये तोर भौजी तोला एक ठन सवाल पूछही, ते एकर जवाब देबे का या? भौजी। हाँ? ते तो मोर महतारी के समान अस वो। सही कहत हस या। ये एक बात नहीं, ते 10 बात ला बोल ना भौजी। हाँ देवर बाबू। ये तोर बेटा माने बर बिल्कुल तैयार हे भौजी। मानबे ना? हाँ भौजी। त मैं तोला ये पूछत रहेंव या। हाँ भौजी। कि ये घर में तेहा काकर परसादी में रथस? भौजी। हाँ? ते बोलथस ये घर में काकर परसादे रथस? हाँ देवर बाबू। भौजी, ये घर में ना मोर माँ, मोर बाबूजी के परसादे में रथों भौजी। अच्छा। अउ ना भौजी, मोर भैया अउ तोर परसादे में रथों भौजी। तोर भैया अउ मोर परसादी में कथस ना? हाँ भौजी। त अपन भौजी के एक ठन बात मानबे का? भौजी। हाँ? ते तो मोर महतारी के समान अस वो। हाँ देवर बाबू। एक बात नहीं, ते 10 बात ला बोल ना भौजी, बिल्कुल माने बर तैयार हों। मानबे ना? हाँ भौजी। ते तो जानत हस देवर बाबू। हाँ भौजी। ये घर में मोला 2 दिन नहीं होय रहिस हे या। हाँ। अउ तोर भैया मोला छोड़ के कहाँ चल दिस? नौकरी में चल दिस ना? हाँ भौजी। ते दिन देवर बाबू, जे घर में मैं नहीं हूँ, तोला देख ये बात ला बोले से पहली तोर जिभिया काबर निकल जात भौजी? मैं सही कहत हों देवर बाबू। जब ले घर में मैं तोला देखे हों, मोला अइसे लगथे जइसे मोला तोर से प्यार हो गया भौजी। भौजी, हाँ? ते बोलथस मोर तबीयत खराब हे कि बोलथस ना भौजी? अच्छा। ते मैं डॉक्टर ला बुलाए बर चल जाथों भौजी। हाँ, या। घर में कहीं सामान ह नहीं हे कि बोलतेस, वो दुकान ले सामान ला लान देतेंव भौजी। अच्छा। ये बात ला बोलथस, अरे तोला तो चुन्नू भर पानी में डूब के मर जाना चाहिए भौजी। तेहा बोलथस देवर बाबू, घर में राशन सामान नहीं रहतिस, त दुकान ले लाके भर देतेंव कथस ना? हाँ भौजी। फेर मोर मन ला कोन भरही या? ए भौजी, ये बात तोला शोभा नहीं दे भौजी। एक हाथ मार दे। नहीं भौजी। मार दे बाबू।